નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાદીપમાં સૌનું હાર્દિક સ્વાગત છે મિત્રો આજના વિડીયોની અંદર આજે આપણે ધોરણ આઠ વિષય છે હિન્દી તેમાં પેલા સેમેસ્ટરનો પાઠ પાંચમો આ પાઠનું નામ છે સવાલ બાલમન કે જવાબ ડોક્ટર કલામ કે આ પાઠના ગલા સ્વતે પોના પ્રશ્નો અને તેમના જવાબોનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આજે આપણે આ વિડીયોની અંદર મેળવવાના છીએ વિદ્યાર્થી મિત્રો જો તમે મારી ચેનલમાં નવા હોય તો મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો વિડિયો લાઇક કરો શેર કરો અને બેલ નોટિફિકેશન આઈકોન ઓન કરો જેથી આગળના દરેક નવા વિડીયોની નોટિફિકેશન તમારા મોબાઈલની સ્ક્રીન પર મળી શકે અને વિદ્યાર્થી મિત્રો તમે નવા વિડીયોની લિંક તમારા વોટ્સઅપમાં મેળવવા ઈચ્છતા હોય તો નીચે આપેલા મારા વોટ્સઅપ ગ્રુપમાં જરૂરથી જોડાવો જેની લિંક આ વિડિયોના ડિસ્ક્રિપ્શનની અંદર આપેલી છે જેમાં આપને નવા વિડિયોની લિંકો મળતી રહેશે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો શરૂ કરીએ ધોરણ આઠ વિષય હિન્દી તેમાં ગાલા સ્વાધ્યાય પોથીમાં પાઠ પાંચમો સવાલ બાલમન કે જવાબ ડોક્ટર કલામ કે તેમાં પેલો પ્રશ્ન નિમ્નલિખિત પ્રત્યેક પ્રશ્ન કે ઉત્તર કે લીએ દે ગયે વિકલ્પો મેં સે સહી વિકલ્પ ચુનકર ઉસકા ક્રમ અક્ષર પ્રશ્ન કે સામને દે ગયે બોક્સ મેં લિખીએ पहलो प्रश्न डॉ कलाम ने अपनी पांचवी कक्षा की यादगार घटना सुनाई બીજો પ્રશ્ન ડોક્ટર કલામ કે ઉચ્ચ શિક્ષા અંગ્રેજી માધ્યમ કે સંસ્થાઓ મેં હોઈ ત્યાર પછી ત્રીજો પ્રશ્ન આજ દેશ કે સામે સૌથી બડી ચुनौती કонસી હે યહ પ્રશ્ન ચિરાગ ચેન ને કિયા ચોથો પ્રશ્ન હમારે પાસ સન 2020 તક ભારત કો વિકસિત રાષ્ટ્ર બનાને કા સો નિયોજન ઝાકાપી ઉપલબ્ધ હૈ પાંચમો પ્રશ્ન રાષ્ટ્રીય સુરક્ષા શબ્દ ચુન કર રિક્ત સ્થાનો કી પૂર્તિ કીજે તો ચાલો જોઈએ પેલી ખાલી જગ્યામાં આવશે જ્ઞાન બીજામાં અરબ ત્રીજામાં દો હજાર બીસ ચોથામાં પાત્રતા અને પાંચમામાં દૂરદર્શિતા प्रश्न नंबर त्रन सही वाक्य चुनकर विधानों को पूर्ण कीजिए पहलु वाक्य हम जिस भाषा में सोचते है उसी में अपनी बात सहजता से व्यक्त कर सकते है लक्ष्य निर्धारित करने का तात्पर्य है कि आप क्या बनना चाहते हैं इसे निश्चित कर ले त्रीज वाक्य विकास स्वयं जनसंख्या वृद्धि को रोकने की अचूक औषधि है त्यार प्रश्न नंबर चार निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए पहला प्रश्न डॉक्टर कलाम किस भाषा को पढ़ाई का उत्तम माध्यम मानते हैं? जवाब डॉक्टर कलाम मातृभाषा को पढ़ाई का उत्तम माध्यम मानते हैं त्यार पीछो प्रश्न डॉक्टर कलाम के अनुसार जीवन में सफल होने के लिए क्या करना चाहिए जवाब दृढ़ संकल्प जी तोड़ मेहनत और साहस के साथ निश्चित दिशा में आगे बढ़ना चाहिए तीजो प्रश्न डॉक्टर कलाम की दृष्टि में साहस की परिभाषा क्या है अपने जान की परवाह किए बिना दूसरों को संकट से बचाना ही साहस है चौथो प्रश्न जनसंख्या वृद्धि को रोकने में कौन सहायक है छोटा परिवार खुशी परिवार की मान्यता जनसंख्या वृद्धि को रोकने में सहायक है पांचवा प्रश्न महात्मा गांधी के राजनीतिक सिद्धांत की क्या विशेषता थी उन्होंने अपने राजनैतिक सिद्धांत में निष्ठा के साथ सत्य अहिंसा और निस्वार्थ भावना भी शामिल की थी छठो प्रश्न मंच पर बड़ी कुर्सी का न होना किस बात का सूचक था इस बात का सूचक था कि भविष्य में अनुत्पादक वस्तु पर अनावश्यक खर्च नहीं होंगे प्रश्न नंबर पांच निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दो तीन वाक्यों में लिखिए पहलो प्रश्न चिराग जैन ने डॉक्टर कलाम से क्या पूछा चिराग जैन ने डॉक्टर कलाम से पूछा कि आज देश के सामने सबसे बड़ी चुनौती क्या है बीजो प्रश्न प्रवासी भारतीय मातृभूमि के प्रति गर्व की भावना कैसे विकसित करें? प्रवासी भारतीय बृहद भारतीय परिवार के ही अंग है वे अपने देश की सांस्कृतिक विरासत से जुड़े रहकर मातृभूमि के प्रति गर्व की भावना विकसित कर सकते हैं। तीसरा प्रश्न डॉक्टर कलाम के अनुसार किसानों मजदूरों और कलाकारों का राष्ट्र में क्या महत्व है ये सब राष्ट्र के अंग राष्ट्र के निर्माण में इन सब की की आवश्यकता है और इन सब सब की की सेवाओं आवश्यकता है है। और का सम्मान महत्व चौथा प्रश्न डॉक्टर कलाम ने अपने बचपन की कौन सी यादगार घटना सुनाई। कलाम जब पांचवी कक्षा में थे तब उनके शिक्षक श्री शिव सुब्रमण्य ने पक्षी के उड़ने की बात बताई थी यह घटना पांचवा प्रश्न किसी को मुसीबत में देखकर आप क्या करते हैं मैं यथाशक्ति उसकी मदद करता हूँ मैं तन मन धन से उसकी सहायता करूंगा मेरे माता पिता और मेरे मित्र मुझे इसमें सहयोग देते हैं त्यार पे प्रश्न नंबर छह निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए पहला प्रश्न: भाषा के विषय में डॉक्टर कलाम ने क्या बताया डॉक्टर कलाम ने माध्यमिक शिक्षा की पढ़ाई मातृभाषा में की थी। कॉलेज और आगे की शिक्षा में उनकी पढ़ाई का माध्यम अंग्रेजी भाषा थी कलाम के विचार से कॉलेज की पढ़ाई भी मातृभाषा के माध्यम से होनी चाहिए इसका कारण यह है कि विद्यार्थी अपनी मातृभाषा में ही सोचता है इसीलिए मातृभाषा में ही अपनी बात आसानी से प्रकट कर सकता है फिर भी विश्व के दूसरे देशों देशों के के से संपर्क कायम करने लिए अंग्रेजी का ज्ञान आवश्यक मानते हैं प्रश्न डॉक्टर कलाम के मत से भारत 2020 तक एक विकसित राष्ट्र कैसे बन जाएगा डॉक्टर कलाम भारत की बढ़ती हुई जनसंख्या से चिंतित नहीं है वे मानते हैं कि स्त्रियों के शिक्षित होने से छोटा परिवार सुखी परिवार के विचार को बल मिलेगा इसके अलावा हमारे यहाँ चौबन करोड़ लोग 25 वर्ष से कम आयु के हैं। ये हमारी राष्ट्रीय शक्ति है हमारे देश में प्राकृतिक संसाधन भी पर्याप्त मात्रा में है इसी कारणों से त्यारीजो प्रश्न राष्ट्र विकास में महिलाओं का क्या योगदान है जवाब राष्ट्र विकास में महिलाओं को भूमिका पुरुषों के, के समान ही है शैक्षिक और औद्योगिक प्रवृत्तियों में आज महिलाएं बढ़ पढ़ कर हिस्सा ले रही है सशस्त्र सेनाओं में भी पुरुषों के समान ही महिलाओं की भी नियुक्ति होती है देश की तीनों सेवाओं में पर्याप्त महिला अधिकारी है सेना के लिए विभिन्न उपकरण बनाने में भी महिलाएं काम कर रही है इस प्रकार राष्ट्र विकास में महिलाओं का बहुमूल्य योगदान है चौथा प्रश्न किसी भी देश के लिए सेना का क्या महत्व है सेना किसी भी देश का अनिवार्य अंग है सेना शत्रुओं से देश की रक्षा करती है देश में कहीं विद्रोह होने पर सेना उसे दबाती है देश में आतंकवादी घुस आए हो और पुलिस निपटने में सक्षम न हो तो सेना के जवान ही उनसे निपटते हैं। देश में ही भीषण बाढ़ या भूकंप आया हो तो सेना संकट में पड़े लोगों को सहायता करती है इस प्रकार बाहरी या पितरी संकट में सेना ही देशवासियों की रक्षा करती है बचपन में हमें किस भाषा को प्रमुखता देनी चाहिए मातृभाषा को या अंग्रेजी को क्यों बचपन में हमें मातृभाषा को महत्व देना चाहिए मातृभाषा माँ की भाषा है माता की गोद में हम उसी में सोचना विचारना सीखते हैं सोचने की भाषा ही हमारी अभिव्यक्ति की भाषा है भाषा हो सकती है मातृभाषा में हम अपने हृदय मन के भावों को सरल और प्रभावी ढंग से प्रकट कर सकते हैं अंग्रेजी विदेशी भाषा है उसे पढ़ने सीखने में बहुत प्रयत्न करना पड़ता है उसमें प्रवीण होने पर भी अपने हृदय के भाव असरकारक ढंग से प्रकट नहीं कर सकते त્યાર પછી પ્રશ્ન નંબર 7 નિમનલખિત મહાવરો કે અર્થ લખકર વાક્ય મે પ્રયોજ કીજીએ પેલું છે જીતડ મહેનત કરના તો તેનો અર્થ થસે બહુત મહેનત કરના વાક્ય ય ધંધા જમાને કે લિયે પિતાજીને જીતડ મહેનત કી હૈ બીજુ છે સામના હોના તો તેનો અર્થ થસે સામે આના વાક્ય જંગલ મેં ખુસતે હૈ યુવક કા શેર સે સામના હો ગયા ત્રીજુ છે મહારથ હાસિલ કરના તેનો અર્થ થસે યોગ્યતા પ્રાપ્ત કરના વાક્ય साइकिल चलाने में उसने बचपन से ही महारत हासिल की है जो तुझे अचूक औषधि होना तो तेनो अर्थ से व्यर्थ न जाने वाला उपाय होना वाक्य नियमित व्यायाम स्वस्थ रहने की अचूक औषधि है त्यार पछी प्रश्न नंबर आठ निम्नलिखित वाक्यों में से सर्वनाम शब्द छाटिए तथा उनका प्रकार भी बताइए पहलू वाक्य हम पाठशाला जाएंगे तो वाक्य में सर्वनाम है हम પુરુષ વાચક સર્વનામ બીજામાં ય નિશ્ચય વાચક સર્વનામ કોઈ અનિશ્ચય વાચક સર્વનામ ચોથામાં સર્વનામુષ વાચક સર્વનામ પાંચમા વાક્યમાં સર્વનામ સર્વનામ અને ય ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર નવ કોષ્ટક માં દે ગયે સર્વનામ શબ્દ કે ઉચિત રૂપ મે રિક્ત સ્થાનો કી પૂર્તિ કીજે તો પેલું છે ય કાર્ય મુજસે નહીં હો શકતા બીજું પાપાને તુમ્હ બોલાયા હે ત્રીજું જો લડકી ખડી હે મેં ઉસે નહીં ઉથું વાક્ય લગતા હૈરી બાત અચ્છી નહીં લગતી પાંચમું વાક્ય એ કામ કિન લોકોને ક્યા વિદ્યાર્થી મિત્રો અહીં આપણે ધોરણ આઠ વિષય છે હિન્દી તેમાં ગાલા સ્વાથી પોથીમાં માં 5 મો તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન પૂરું કરીએ છીએ આગળ પુનરાવર્તન એકનું સંપૂર્ણ સોલ્યુશન મેળવવા માટે મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી મળીશું પુનરાવર્તન એકની અંદર ત્યાં સુધી આવજો